कौन एगो गाना बा कि काका हो हमरा के बेचारी तब से रोते बड़ी। लेकिन अनुपमा जी यही पर गाना दी बना के सोहन मुखिया जी हमारा के घरे पहुंचाई दो कि मुखिया जी हमरा के हरे रहिया बताई दो बाड़ी भुलाइल है माँ अरे घरे पहुँचाई दो अरे ना जानी गौआ के नाम कि ना जानी गौआ के नाम एगो। एक बार प्रेम से बोली सच्चे दरबार की सबके गांव में काली माई के मंदिर होला होला नु जी। केकरा केकरा गांव में काली माई के मंदिर भाई बताई। बाप रे बाप तनी ओनिया से तनी ताली बजा के गाई। एगो काली माई बड़ी हमरा गांव हो एगो काली माई बड़ी हमरा गांव। हेलो अब आप हमारे साथ गाएंगे कि काका हो हमरा के रहिया बताई तो पानी भुलाइल तनी घरे पहुँचाई तो ना जानी गौआ के नाम एगो बताई तो कौन माई और कहता बड़की माई। छोटका बड़ा तेज है आप लोग बताइए जी कौन सी माई। और पीछे ऐश्वर्या राय के नाम लिया जाता है ऐश्वर्या माई। सब एक से बढ़ के एक के बड़े जी। तू मत बतावा तू अपना मेहरारू के बताई हो का जी। तने एक बार तू हाथ उठाई था एक बार पूरा पूरा आई जितना कुर्सी वाला बड़े से एक नंबर के कंजूस बड़े से उठा तू हाथ ताली बजा के हो एगो काली माई बड़ी। हेलो तू हो फलाना बहू तू ना बजे बताली तनी चारों तरफ से उठावा तू हाथ मिल के गई है कि एगो काली माई बड़ी हमरा गांव हो एगो काली माई बड़ी हमरा गांव हो एगो काली माई बड़ी हमरा गांव हो एगो काली माई बड़ी हमरा का समुंदर है प्यार का समुंदर है मीठा मीठा। अच्छा ये है कि हम मनीष महाराज जी बाप रे मनीष जी के माध्यम से बने चलते रहे मीठा चलत रहे। हमारे मनीष भैया के माध्यम से हम निकाल बनी चांद के ताली बजा के करो एक बार स्वागत रहुआ सब कर दी। हमने के बीच में प्रशासन के लोग भी आइल बनी तनी ताली बजा दे तनी ताली बजा के स्वागत करो मर्दे। केहू खरदिन मुकेश भैया हाँ बाबू केहू खरदिन प्रशासन करस चाहे ना करस हमरा हर सुख दुख में प्रशासन खड़े रहे यही से हम भाई बड़ा सम्मान करीला प्रशासन के। यही से देखिए आगे के लाइन कितना सुंदर भाई मुखिया जी घूमे खातिर आइल रही नवरात्र के मेला छूटल सबके साथ दादा हो गई अकेला घूमे खातिर आइल रही नवरात्र के मेला छूटल सबके साथ दादा हो गई अकेला। कहिए से खोजतनी मिले के गैस में पानी भुखाइल हम सब किए पियास से थकी गई छोटे छोटे पार गो। आगे के लाइन गाई तो कि थक गई छोटे छोटे पाव गो। और बड़की माई पीछे बैठल बड़े देखो हंसतरी अजी अब यही में गा देवल जाओ कि बुलेट पर जीजा बाप रे बाप हाई जितना जीजा जी लोग के साली बड़ी मुखिया जी रघु परिवार आइल बा कि ना कहाँ बड़ी भाभी भी भौजाई कहाँ बड़ी हो मुखिया जी के धर्म पत्नी पूछनी हो कहाँ बड़ी वहाँ के डेरा तो नहीं कहा कि अनुपमा के पीछे बैठे ले बने मिठाई खाए के पैसा देवे पड़ी बताई
पहला मुखिया देखा तनी कि जिनकर परिवार पीछे बैठल बा ताकि हमार जनता आगे बैठस। ऐसा मुखिया जी खरती ने जोरदार ताली रहुआ सब बजाई। अपना परिवार के यहाँ के पीछे बैठे ले बने कि हमार जनता आगे बैठी। बाप रे बाप। लेकिन भौजाई बाड़ी कहाँ? ए भौजाई रहुआ साली वाली बाड़ी की ना? बाप रे। मुखिया जी शर्मा तनी की रहे दी ना, मत बुलाई। डर लगी लगा जी? आप बुझा गली हो डराते बड़े। हम अब डराइला नया पो डरावे के चाहिए। हाउ ई बात जान ली केतने को पहलवान हो अपना मेरे लोग सब डराला। उहे तो कहता नहीं। हाँ लेकिन एक बार मिल के गाएं कि ये गो काली माई बाड़ी। आवाज तनी तेज गाई कि ये गो काली माई बाड़ी। बताओ कितना तेज हमारे भाई सब कहते। एक बार दोनों हाथ उठा के ताली मिल के गाई ता। एगो काली माई बाड़ी हम लगा हो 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 एगो काली माई बाड़ी हो एगो काली माई बाड़ी हम लगा। एक बार प्रेम से बोलती सच्चे दरबार की जय। और हमने के माई बहन मंदिर में जाली तो माई से कहली कि हे माई परिवार बनल रहो, परिवार खुशी रहो, हमार बेटी आगे बढ़स, हमार बेटी के ससुराल निमन मिलो। हाई लोग जाले मंदिर में तो कहले कि हे भगवान फेसबुक के प्यार बनल रहो। हाँ एगो चीज और कहले कि हे भगवान एगो कौन एगो गाना आइल रहे भैया कौन ला कि बेल के पतैया पर लिखत नीलेटर आ देखी भोले बाबा कई दी है सिग्नेचर। हमें हरा रू मिलल बेटा में हरा रू मिले बेटा। ऐसे कुछ तो सबकी अपनी अपनी सोच है। लेकिन हाँ, लेकिन भोले बाबा उल्टा नु को देता ना। हाँ। थेथर मेहरा भी मिल जाता थेथर आदमी के बेटर मेरा रू मिल जाता। सूरजवे के देख ली थेथर के बेटर मिल गई। उहे बात बता बेटर के थेथर मिल गई ना। भौजाई बड़ा सुंदर बड़ी हम सुनले होई। हमार भौजाई लाखों में एक बड़ी है नु। ओकरो मेरा रू ठीक के बिया उहे थेथर ह खाली धरती पर है नु। अब ना क्यों बोलते हैं? अच्छा किनिमिया के डार ही मैया हाय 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 अरे डारे ले झूलो हवा हो कि झूले रे झूले जय हो कि मैया मोरी गा देली दुनिया हो कि झूले रे झूले कि मैया मोरी गा देली दुनिया हो कि झूले रे झूले निमिया के डार ही मैया डारे ले झूलो हवा हो कि झूले रे झूले निमिया के डार ही मैया डारे ले झूलो हवा हो कि झूले रे झूले हो कि झूले रे झूले कि मैया मोरी गा देली दुनिया हो कि झूले रे झूले कि मैया मोरी गा देली दुनिया हो कि झूले रे झूले हम वाला पिया हो बहु वाला काहे वाला पिया हो काहे वाला पिया हो दुनिया के कुछिया काहे वाला पिया हो दुनिया के कुछिया कि झूले रे झूले कि मैया मोरी गा झूलते झूलत मैया के लागल पियसिया हो कि चले रे दिखलिया। झूलते झूलत मैया के लागल पियसिया हो कि चले रे भैया हो कि चले रे दिखलिया। माई के जब प्यास लगेला तो माई कहाँ जले? कहाँ जाली पूछी बताई माता बहन लोग बताई। हाई छोटके के जुआ पड़ गइल बा खाली बारे खजुआ दिया तब से ढील जल्दी पड़ल बता। बा ढील हाँ सॉरी ढील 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 पड़ल बा। ढील पड़ गइल बा का हो?
बताई जब माता रानी के प्यास लगेला तो माता रानी कहाँ जाली? नल पर। तू बताओ भैरव बाबा। अब देखो पीछावा सब मुड़ के देखेला, अपना आपके ना देखेला क्यों? बताई माता रानी के जब प्यास लगेला तो माता रानी कहाँ जाली? देखिए वो आज वो कहता रही, देखिए बास भी बैठल बड़ी चुनरी ओढ़ के का कहत रू? केहू नहीं कि कुछ कहत। अब बड़ी बेचारी बुजुर्ग अब हूं मैं बताऊं हमें दिखत है लेकिन कहत। अच्छा एक बेर तनी मिल के बता दी कहाँ जाली? मालिन घरे। बाप रे सबके याद बा। एक बार प्रेम से बोली सच्चे दरबार की झूलते झूलत मैया के जय हो जय हो। लागली पियसिया हो कि चली रे दिघलीना, हो कि चली रे दिघलीना, माला हो रिया दुनिया मैया चली रे दिघलीना, माला हो रिया दुनिया मैया चली रे दिघलीना। बच्चे गुमुआ के डार ही मैया अरे डारे रे झुलु हवा हो कि झूली रे झूली ना इनमी